बे, आज तो मौसम बहुत बढ़िया हे, काकरो से मजा लेहे ल परही। ए आगे पागल, एकरे करा साले मजा लेहे ल परही अब। बे भाई साहब, तोर कोई जुड़वा भाई हे? नहीं है भाई। तो जा फिर, मोरो भी नहीं है। सुन ना भाई, मोर दिमाग कइसे खराब हे, त अउ खराब कर दे। मोर दिमाग खराब हे, मैं बिकट मारथंव। बे साले, मौसम तो आज बहुत बढ़िया रहिस, लेकिन ये साले शैतान के बच्चा रहिस। अउ भुनेश भाई, का देखत हस भाई? अरे यार, पकलू नायक के वीडियो देखत भाई, का गजब वीडियो बनाथे यार, ओकर अगला वीडियो के इंतजार करत बेसब्री से। अरे बे, पकलू नायक आगे बे। बे साले, वो तुमन सोचत हो मैं का करे हंव? तो साले सोचते रहा ना, ओइसे मोला का फरक पड़त हे? अब बता भाई, का हाल चाल? कुछ नहीं भाई, बस माँ के आशीर्वाद अउ बाप के ताना अउ कुछ उदास गाना। अरे भाई, गजब होगे। बे साले, गजब तो वो दिन हो गे, जे दिन तैं पैदा हो रहे। अबे ओती देख, टूरी आथे। एक्सक्यूज मी, मोर चेहरा से कुछ हटाबे? का? अपन कोलिया जैसे नजर ला। अबे क्रिकेट में फेवरेट गेंद, अउ लड़की ल बेटा तैं दोबारा छेड़ देबे, तोला दूहूं पेल। ठीक है मैडम? Thank you. अरे thank you की जरूरत नहीं हो, मोला 10 रुपया दे दे, मोला गुटखा खाना है। अबे I love you बोल दे मोर से, प्यार हो गए तोर से। अबे ओ काकरो से नहीं पटा, ओकर में भारी एटीट्यूड हे। अबे चेहरे से नोहन हैंडसम, लेकिन दिल से हवन गोरा। काबर के बेटा हवन हमन छत्तीसगढ़ के छोरा। अभी जात हंव अउ I love you बोलवात हंव। बिगाड़ डारे रानी वो, बिगाड़ डारे रानी वो, बिगाड़ डारे रानी। तैं तो मोर हाथ धोके पीछे पड़ गए। हाँ, हाथ धोके। ले, अब मुंह धोके पीछे पड़ गए आप। अरे, तोर प्रॉब्लम का हे भाई? अरे, प्रॉब्लम तो ये है कि मोर कटरीना कैफ ला मोर बर गर्लफ्रेंड बना देना। ओकरे कना जाके पूछ ना ता। बे, पूछत तो तैं हस ना, कटरीना कैफ आके थोड़ी पूछत हे। त मैं का करंव? तो प्यार हो गए तोर से, I love you बोल दे मोर से। ना मैं तोला जानंव ना पहचानंव, मैं तोला कइसे I love you बोल दहां? रुक यार, 1 मिनट, फोन आथे। हाँ, हेलो भूपेश बघेल। अरे हाँ, कोई मोर कार ला जाके वही रमन सिंह यहाँ दान में दे दे, अउ कोई मोर बर अच्छा सा हेलीकॉप्टर ले दे। कतना तक के? आई कोई फ्री तक के। हाँ, हाँ, अब चल कोई सेटिंग बाजी करे ल दे। लड़का तो पैसा वाला लगत हे। धीरे धीरे लाइन में आत हे। वइसे तैं करथस का? मैं तो तोला जानंव भी नहीं। अरे मोर बाप के बहुत बड़े बिजनेस हे, बड़े से बड़े आदमी ओकर पास जाके चप्पल उतार के काम करवाथे। अउ रही मैडम बात जाने के, हालांकि बोलथे सब मोला नायक, लेकिन तैं यूट्यूब में सर्च मार के देख ले पकलू नायक। अच्छा, तो तैं अपन बाप से कब मिलाथस? मोर बाप से तोला तो मिला दूं, लेकिन तैं I love you तो बोलो। अच्छा, तो I love you. मोर मन नहीं भरे, एक घाव बोलना हो। I love you. चल, तोला मोर बाप से मिलात हूँ, चल। झन समझबे तैं, झन समझबे तैं, झन समझबे तैं मोला अड़हा, मैं राजा छत्तीसगढ़िया। आओ बाबू, पालक जा। खुश रह बेटा। अइयो तोर बाप हे, तैं तो कहत रहे तोर बाप बहुत बड़े बिजनेसमैन हे, बड़े से बड़े आदमी चप्पल उतार के काम करथे कहिके। देख, काम कर दे। देखत नहीं हस, कतना बड़े मोर बाप के बिजनेस हे, बड़े से बड़े आदमी आके चप्पल उतार के काम करवाथे। चलो ती। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो कइसे लगिस जरूर बताहा। अउ हाँ, वीडियो अच्छा लगे होही तो वीडियो ला लाइक करिहा, अउ अपन संगी मन संग वीडियो ला शेयर जरूर कर दिहा। अउ भाई, चैनल ला तो सब्सक्राइब जरूर कर दिहा भाई। यूट्यूब में नया नया हूँ, बस आप मन के सपोर्ट चाहिए, अउ कुछ नहीं चाहिए भाई। बाकी धन्यवाद भाई।